प्रणाम। हम संतोष कुमार और सबके स्वागत करता नहीं डिजिटल भोजपुरी में। आज की जो खबर बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से बा। उनकर पहला होली के गाना आवे वाला बा, जो ना गाना के नाम बा लहंगा लस लस करता। आप सबको बता दी कि गाना पवन सिंह जी अपना मधुर आवाज़ में गई है और ये जो गाना में मॉडलिंग के काम करिए वो करिए काम नीलम गिरी जी। और ये गाना के जो लिखले वाले वो लिखले रहे अरुण बिहारी जी और एक जो म्यूजिक दिला रहे वो छोटे बाबा बसही जी एक म्यूजिक दिला रहे। ये गाना कब और कैसे आई अभी तक कुछ पता नहीं खेला। अगर फर्स्ट लुक जारी भइल बा जो लोग सब स्क्रीन पर देख चुकल बानी। और ये गाना के बारे में लेकर और का ओपिनियन बा हमने कमेंट बॉक्स में जरूर बताएं। और खबर बढ़िया लागल बा तो हमने के वीडियो को लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब कर हमने के चैनल डिजिटल भोजपुरी के। बहुत जल्द सबसे मिलता नहीं अगला खबर में। तो भैया लोग धन्यवाद, बाय बाय।